नमस्कार प्रणाम। हम आप लोग के छोट भाई वीरेंद्र यादव बीरू आप लोग के हाथ जोड़ के प्रणाम करतनी। हमनी के आज आइल बनी जा अपना गांव के बगल में जो हाईवे बनता वही पर घूमे खातिर। हमारे एगो दोस्त बेटा गेल बड़न हमरा ले, श्रीकांत शर्मा, जेकर बहुत ही सुंदर आवाज बाटे, बड़ा अच्छा गावेलन। आप लोग के एगो गीत सुनवाओ तनी करले। आई कैसन गावत रहन आप लोग कमेंट में बताई जा। अगर गीत बढ़िया लगी तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर ले जा, लाइक और शेयर कइल मत भूलाइ जा। प्रीतिया औरी कितना सताई, प्रीतिया औरी कितना सताई, दूसरा के नाम के मेहदी रचा के, दूसरा के नाम के मेहदी रचा के, भइलू चीज पराई, प्रीतिया औरी कितना सताई, प्रीतिया औरी कितना सताई। कैसे बताई कितना प्यार करेले, जान से भी ज्यादा हम तोह पे मरेले, प्यार के निशानी देहब पायल तोहरा पाँव में, प्यार के निशानी देहब पायल तोहरा पाँव में, मिल खातिर जइहा, मिल खातिर जइहा बलमुआ के गाँव में, मिल खातिर जइहा। कल जो न तुझसे मिला मैं होता, आज न बिछड़ने की बात ये होती, ना तो तुझे पाने की आस ये होती। रुको। अब नहीं भेंट हमसे होई लाभार जी, दूल्हा खोजले पापा गईले सहार जी, कि अब नहीं भेंट हमसे होई लाभार जी, दूल्हा खोजले पापा गईले सहार जी, सेट भइल शादी गंगा पार बलिया के करा गलिया में आई बा, अब ना भेट है तोहरो जान ललिया के करा गलिया में आई बा।